नेवाः भाय् व तामाङ भाषायात प्रदेश 2 न्हुया सरकारी कामकाजया भाय् कथं निर्णय याःगु थ्व हे 24 गते, वैशाखया 24 गतेनिसें लागू जुइगु खँ लसतां कनाच्वना। व 24 गते थ्व भाय् लागू जुइगु खँयात उत्सवया रूपय् हनेगु झीसं ग्वसाः ग्वयागु जुल। बागमती प्रदेश सरकारं थुकिया निंतिं बांलाःगु ग्वसाः नं ग्वयाच्वंगु दु। बसन्तपुरय् 24 गते सुथय् न्हय्ता इलय् मुनाः र्‍याली सहितं तःजिगु ज्याझ्वः यानाः थ्व भाषा, नेपाल भाषा व तामाङ भाषा छ्यलाबुलाय् हयेगु अधिकार झीत बिल। व अधिकारया खुसियाली तःजिक छगू चाहिँ उत्सव न्ह्याकेगु झीसं ग्वसाः ग्वयाच्वनागु दु। उकी सकल नेवाःत व सकल तामाङत थःथः थासं सहभागी जुयादी इनाप यानाच्वना। थ्व दिं धकाः धइगु अथें वःगु मखु, झी पुर्खापिन्सं सयौं वर्षंनिसें यानावयाच्वंगु मेहनत, झीगु भाय् यंकेगु निंतिं गु आन्दोलन यात, गु कथंया कुतः मेहनत यात, उकिया हे प्रतिफल कथं थौं झीत थ्व अधिकार प्राप्त जूगु खः। जिं थौं दिनय् नेवाः ख्यलय् झीसं हनामना तयाच्वनापिं प्यंगः थां धकाः गुपिन्त धयावयाच्वना, निष्ठानन्द, अथे चाहिँ जगत सुन्दर मल्ल, अथे चाहिँ महाकवि सिद्धिदास अमात्य, योगेन्द्रसिंह कसाः, लिसेलिसें धर्मादित्य धर्माचार्यत नं लुमंका कना, अले व धकाः चित्तधर हृदय, अथे प्रेमबहादुर कंसाकारपिं, इलय्‌या चित्तधर श्रेष्ठपिं जुल, जिपिं जुल, थ्व नेवाः न्ह्यलुवापिन्त लुमंका कना, अथे पांगु इलय्‌या पत्र हनाबना तयाः दुर्गालाल श्रेष्ठजुयात नं जिं लुमंका कना। थुकथं वय्‌कःपिं सकसियां नं मदिक्क यानावयाच्वंगु योगदान थौं चाहिँ सफल जूगु झीसं ताय्‌काच्वनागु दु। थ्व अवसरयात झीसं तःजिक महःसा सुनां हनी? अय्‌जूगु कारणं यानाः थ्व झीगु जिम्मेवारी नं खः। थ्व फुक्क नेवाःतय् दथुइ थ्यंकेमाःगु दु। झीगु भाय्‌यात आः सरकारी अधिकार प्राप्त जुइगु दु। उकिं यानाः चाहिँ झीसं न्ह्याथाय् नं वनाः नेवाः भाय्‌यात छ्यलाबुलाय् यायेगु अवस्था नं वः। उकिया निंतिं चाहिँ सकसियां नं थ्व ज्याझ्वलय् सहभागी जुयादी इनाप यानाच्वना। गुलिं गुलिं नेवाः खलः पुचःतय्‌त वा नेवाः अभियन्तापिन्त सुचं मथ्यंगु धकाः धइगु खँत नं जिं न्यनाच्वना। तर थौं थ्व हे माध्यमं जिं सकल नेवाः अभियन्तापिं, सकल नेवाः खलःया पदाधिकारीपिं, दुजःपिं, सकसितं नं जिं इनाप यानाच्वना। व खुन्हु थःथः थासं यक्व यक्व मनू मुनाः ज्याझ्वलय् खास